न्यू सैदाबाद के असिस्टेंट कमिश्नर के ऑफिस अंदर उस्तादनों को एहतजाजी आदम शुमारी आदमशुमारी ड्यूटी उस्तादन के मुआवजो पेट्रोल जैसा नियण खिलाफ़ तालके सैदाबाद जे उस्तादनि जो असिस्टेंट कमिशनर आफ़िस न्यूज़ैदाबाद अंदरु धरिणो एतिजाज नारेबाज़ी उस्तादनि जो पेटे अलफ़ हैदराबाद डिवीज़न जे अॻुवाण ज़ाहित काका जनरल सेक्रेटरी गुलाम रसूल ॾाहिरी पेटे अलिफ़ तालके सैदाबाद जे सदर शमसुद्दीन जमाली अब्दुल हफ़ीज़ राहू जी अॻुवाणी में रोज़े में सख़्तु एतिजाज कयो ए न्यू सैदाबाद मुज़ाहिरीन सां मिलण खां इनकार करे छॾियो मुज़ाहिरे खे ख़िताबु कंदे अॻुवाणी चयो त उस्तादनि जे पेट्रोल ऐं डी ए जा हुकूमत पारां एसी जे अकाउंट में मोकल जो पांजी हठ धर्मी कर उस्तादन जहा पैसा गड़क चाहे तो उन्हें सूबाई वजीर रेवेन्यू मख्तूम महबूब जमान चीफ सेक्रेटरी सिंध सीनियर मेंबर बोर्ड ऑफ रेवेन्यू कमिश्नर हैदराबाद का एस एन यू सदाबाद जीना इंसाफ़ी से कदम खड़ी इंसाफ डॉज मुतालबो